पंध न पंधन जेतिरो कीअं सुॼंदी की जेकर करियां री पर चवंदा मुंद चरी थी ॾाहप ऐं जाखोड़ कीअं तारीख़ जा रुख मोड़े थी समाज जी नए सिर अदावत कीअं करे सघिजे थी सभु इंसान खे हिक ॿिए सां ॻंढे थी ऐं अमुन जी राह हमवार करे थी फिक्रे लतीफ़ सॼे संसार लाइ भलाई ऐं ख़ैर जो सरचश्मो आहे साईं जा पंध पेचरा घण रुखी जाखोड़ जो ॾस ऐं ॾांव ॾियनि था सिंध जी सुञाण सिर्फ महराण।